ते गांव कोन हस? हम तो कोतवालिन हरन ओ। मैं कोन हंव? आई कोतवाल। कोटवार। कोट मने अदालत, वार मने सैनिक। देख, कोतवालिन गलती कर डरिस। कोन हव? लइका हव। आई हाँ। आज ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हाँ। लइका हमर अंगना में आहे। हाँ। अउ का कहत हे जानथस? आई का कथे ओ? मोर से गलती होगे भांटो। आई। मोर बनौती ल बना देव कोतवाल भांटो। हाँ। नी त मैं फांसी लगा के मर जाहूं। वाह, फांसी लगा के मर जाहूं का हे वो? त कोन पेरही? आई हमी मन पेरा देतेन का या? पूरा बस्ती पेरही। आई हाव या। पूरा गांव पेरही। आई हाव वो। देख। हाँ। गलती सबसे होथे। आई हो जाथे कोतवाल। है नहीं? हाव या। आज वो लइका गलती कर डरिस। हाँ वो। ओकर माँ बाप ह मार के निकाल दिस। हाँ। हैं? वो गांव के बेटी हे। हाँ या। हमर गांव के इज्जत हे। हाँ वो। आज तक के हमर गांव हा। हाँ। अइसन गांव हे। हाँ या। गांव के आन गांव नी गिस। आई नहीं जाए कोतवाल। अउ आन गांव के नान गांव नी गिस। आई नहीं जाए वो। का हा? आई बात हे या। हाँ। हमर गांव में पंच सरपंच पटेल मन ला बलात हों। हाँ। आज ये लइका के बनौती ल बनाबो। हाँ ले जा या। तुमन सियान मन ला बला के ले आहू या। अउ मैं हाँ। लइका ल खवा पिया के रख। हाँ, लइका ला खवा पिया के रख। ठीक हे, मैं बलात हों। हाँ वो। ए सरपंच। अरे कोन अस जी? मैं। जयराम कोतवाल, जयराम। कहाँ हे डराम? अरे जयराम बोले। अच्छा, जयराम। सुनाओ, कैसे आना होथे? चल घर डहन। काबर जी? पितर मानथन। कैसे आदमी हस यार? पितर का सकता हूँ? नहीं, हम नहीं, आजच के दिन मानथन। वाह। ये दे का हे, बिहने पितर मानथन। हाँ। मंझन कुन बिदा खेदथन। वाह। एक जुआर मड़ई देखथन। त का हे ना, हमर घर बाई ला कौआ नी मिलत हे। अरे। त तेहा कौआ मनबे। रे। मोला कौआ को बने साफ साफ बता ना जी, का बात हे? मीटिंग रखत हों, मीटिंग। मीटिंग? त? वो भी तुंहर घर में? नहीं, घुरुवा में। अरे दादा, दुनिया घरे में रखथे। हाँ, त का बात हे, बने बताबे तब तो का? कइसे कर? ए, मैं यहाँ पटेल ला बला के लात हों। ऐसे? ते घर डहन अगुवा। हाँ, हाँ। कोतवालिन घर में हे। हाँ, हाँ। का हे, सब बोरा बिस्तर जठा के रखे हे। अच्छा, हाँ, ते हाँ। बैठबे, हाँ, ले, मैं धर के लात हों। हाँ, ले, बला, बला, बला। हाँ।